Stand up. Good morning, sir. हाँ, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। सब बैठ जाओ। सब तो बैठेच हे सर, मीच ह खड़ा होए हों। अरे, त एके झन काबर खड़े हस जी, तहूँ बैठ जा। Thank you sir. हाँ, सबो झन आए हो नहीं जी? हाँ सर, सबो झन आए हन। हाँ, बहुत अच्छा। अच्छा बताओ, आज कौन सा स्पेशल दिन हरे? गांधी जयंती सर? नहीं। शिक्षक दिवस सर? अरे नहीं। 15 अगस्त सर? अरे नहीं भाई। Happy birthday sir. हैं? मोर कहाँ ले बर्थडे आ गे बे? तो फिर आज का दिन हरे सर? आज हरे नाग पंचमी। हाँ, आज नाग सांप के पूजा होथे ना सर? हाँ, बिल्कुल सही। त चलो, सब अपन अपन कॉपी में नाग सांप बनाओ अउ दिखाओ। बड़े वाला सर? अरे हव भाई, जैसे भी हो बना के दिखाओ। हाँ सर। मैं अभी बना के दिखात हूँ सर। महूँ तुरंत बनाहूँ टूरा। हाँ, चलो तो, पहली कौन दिखाही? मैं बना दे रहे हूँ सर, ए दे देख। अरे, अरे, हल्ला नहीं, हंसत काबर हो? एकर नाग सांप ह तो ढोंढ़िया कस दिखत हे सर। अरे हल्ला नहीं, चल जी, तोर जगह में बैठ। हाँ सर। बैसाखू, तोर ला लेके आ, ते कैसे बनाए हस? मोर अभी नहीं बने हे सर। मोर बन गे सर। हाँ, बहुत अच्छा, लेके आ भाई। हाँ सर, लेके आत हूँ। ए दे सर। अरे, अरे, हंसत काबर हो रे? एकर ह पिटपिटी सांप कस बने हे सर। बड़ा भारी, मोर ला पिटपिटी कहत हस। देखा तो, तोर ला ते कैसे बनाए हस? अरे, अरे, झगड़ा नहीं। चलो सब बना के रखो, मैं आके देखूं। हाँ सर। देखा ना टूरा, तोर ला कैसे बनाए हस? बड़ दूसरा के ला हंसत हस। ए टूरी, ते झन लाग मोला। बड़ा झन लाग मोला, बनाए ला तो आए नहीं, काला बनाबे? देख टूरी, ते झन लाग कहेंव ना। हाँ, हाँ, जान डारेंव, बनाए ला आए नहीं, काय के पूजा करबे? अरे, मैं ऐसे कॉपी में बनाए वाला सांप के पूजा नहीं करंव, असली सांप के पूजा करथंव। बड़ा असली सांप के पूजा करथस, कहूँ देखे हस असली सांप? हाँ, देखे हंव, मैं बीन बजाथंव, तहन सांप निकलथे अउ ओकर पूजा करथंव। ओहो, पूजा करथंव। चल तो हमू मन ला देखाबे। हव भाई, चल ना हमू मन देखबो। हव बे, महू असली सांप नहीं देखे हंव। चल ना भाई, महू देखहूं। अबे, तुमन मोला डराथे सोचथो का? चलो, सबो झन ला देखाहूं। हाँ, चल, चल, चल। अबे, भिमोरा करा तो आ गेन, अब सांप कैसे निकालबे? अबे, ओकरो इलाज हे मोर करा। अभी बीन बजाहूं, तहन कैसे दौड़त आही देखबे। बीन, ले भाई, जल्दी बजा, जल्दी देखबो। हव ना बे, अभी बजावत हंव, रुक। हाँ, जल्दी बजा। जय नाग देवता। फू, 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 फू। अबे बैसाखू भाग, सही के नाग सांप आ गे। भाग, भाग, भाग। अबे का सांप रहिस भाई, आज तो हैप्पी नाग पंचमी हो गे। हव भाई, एक बात समझ में आइस, आदमी ला उही काम करना चाहिए जेकर ओला पूरा जानकारी हो, नहीं तो काम ला कभू भी नहीं करना चाहिए। तो सब्बो संगवारी मन ला हैप्पी नाग पंचमी। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।